भाया, जेता भाया, सुका भाया, रामराव बापू, वसंतराव नाईक, प्रेमसिंग बापू, सती सामकियाडी गुरु हरिभक्त पारायण बाबूलाल दादा, आणि जे नामेती नामदान करन आजेरो असो भजन लिदे, जे स्वर्गवास के नाके। 12 दन पूर्वी ए घरे माईती, वस्ती माईती, रोडगुडा वस्ती माईती, जे स्वर्गवासी कमलबाई केशव चव्हाण, ए याडी जन आजेरो 12वो दन, 13वो। सवारे 14 निमित्तेती ओर कार्यक्रम लिदे। हवाले ताणू बडे प्रेमेती तमारज गामेर भजनेवाळ आजो भगवानेर भजन किदे। याडी गाता, याडी जर परिवार देखे, भारी सुंदर परिवार छे। चार बेटा, एक बेटी, असो सुंदर परिवार। आणि याडी शेवटेर जत्रा माई सगसगासण गणगोत भावकी वेताणी से वेताणी एक जाग जमा वेगे। आता मनक्या आवगे, बाई मनक्या आवगी, बारीक बारीक छपच्या बरी आवगे। पाणी आये जोर करो तो पण याडी माई आवडी ताकद, आवडा आदलाबादेन आज पाणी पडो, पण आज कधीतरी ऊ खरो कासत, ओर काहीतरी कीर्ती छे, काहीतरी ओर नाम ले सरीको छे। आवडा पाणी आयो, पण आज वो याडी शेवटेर जत्रा माई ऊ पाणी सुद्धा थांबगो। वा, वा। जनाच कोणसो तरी महाराज को, यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। म्हणजे जन्मेरो जे काम करायला लागत तो शेवटेर दन तरी आजो वेई चाय कशी। सिटी का मारो रे? करणार मत समजावू स्टाईल मध्ये। सिटी मत मारे तर। बापरे। बडे प्रेमेती याडीरे दुकटा माई से भाई सगासेण गणगोत भरताणी आजेर याडीर कार्यक्रम लिदे। अबे ताणू बोले, बडे प्रेमेती बोले, अमार नानक्या सेरो नंबर लागगो छे। हा। मन तो ऑटो मा अंधारे जल्दी सीता लावणी काई को बा। हावा, मगाई महाराज गिरा छे इजा। छे नी, नी। तमाशा मु, हमाशा मु महाराज केन कछे? केन? जेन दाढी रचे, जेन मूछ रचे, लोगोन महाराज कछे। महाराज। हावा, मन दाढी छे जा, मूछी छे जा, मगाई महाराज गिरा छे इजा। छे नी। काई चुकू भूली वे जाय, माफ करियो, तम ढेर माफच करो छो। थोडा पण वर पर वेई जाय तरी परबाती की दादी वाला मत की तो चारी मुड़की पब्लिक दगाई मुड़की में दासी वालो छो। आओ। आओ। कारण आजेर याडी शेवटी जत्रा, हवाले ताणू याडी जगदंबान बलाय, शिवा भला, शिवा भायान बलाय, रामराव बापून बलाय, दीक्षा गुरु प्रेमसिंग बापून बलाय, मग तो याडीन बला लिदे, मग कोण याडीन बलावू? वा। तरी एक वेळा याडी जगदंबान वर्णन करू छू। आज जे नामेती याडीरे कार्यक्रमे माई आयचा, वो याडीन पहिले प्रथम विनवणी करा आणि आजेरे भजन सुरुवात करा। बेसा याडी, बेसा। जेन जागा जमीन म्हणो वो बेसो। जेन मळी बोली जाओ, उभी उभी सांगो, घरे सामने चल जाओ, पण बेसो। आवाज मत करो। जागा छे, भगवानेरो भजन छे, कारण पहिले प्रथम याडी जगदंबान वंदन करू छू आणि आजेरे भजन सुरुवात करू छू। सेवालाल भगवान की जय। रामराव बापू की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह बापू की जय। वसंतराव नाईक की जय। बोलो रे हरिभक्त परायण बाबूलाल दादा की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। शेर याडीन बला दिदे छे, तरी म एक वेळा याडीन नमन करू छू आणि आजेरे भजन सुरुवात करू छू। बिगडी ना बनाए वाळिया। नमन करेचा। करेचा। आठ हातेवाळ के ओन। वा, वा, वा। सोने वाळी लाके वाळीवाळ के। वाळीवाळ। हीरा मोती वाळी के। चलो। पहिले प्रथम ओन नमन करेर कारण छे। कारण छे। हमारे भजने माई को गोरमाटी समाजे माई कधीतरी मातो टेकेन जमीन कोनी र, रेर घर कोनी र, बापदादा जंगलेम सोते ते, गुण चारोळी खाते ते। वा, वा। मातो टेकेन जमीन कोनी र, देव धोकेन कोनी र। धोकेन कोनी र। पाच पिढी रामादेव कधीतरी दियो बाळे कर जना सेवा भाया, जेता भाया, सुका भाया, रामराव बापू, प्रेमसिंग बापू, शांती याडी, वसंतराव नाईक। ये जन्मे नाय। असे लोक जन्मे नाय। वा रे वा। कारण पहिले प्रथम वो याडीन वर्णन करायचा। करायचा। काय करायचा? काय रे? तारो सिंहासन वाघ कारण पहिले प्रथम याडी नमन करेर करायचे। वा, वा, वा। याडी तारे देवळे मा। हा। दकिया आयो छे। दकिया आयो छे। दकियान पूछ तोन काई चाव छे। काई चाव छे। दुखियान सुख करताणी मेल चांदा सूर्या गवाई रेणो। गवाई रेणो। तारो सिंहासन याडी। जरूर। वाघ गजधारी। वा, वा। सुण लो माता अरज हमारी। अर्ज हमारी। आणि गोरमाटी समाजात कोणतो प्रत्येक समाज सुद्धा पहिले प्रथम वो याडीन वर्णन करायचे। वो याडीन नमन करायचे। हा, पहिले प्रथम। जरूर। ओन वर्णन करायचे। काय करायचे? काय रे? जब जब होते कजी धर्म पे हानि। अवतार लेती उमा भवानी। जना जना कजी धर्मेर हानि वच कछे। हा बा। रावणा सरीक लोक, कंसे सरीक लोक जन्मेन आवच ना, उ याडी अवतार लछे। उ याडी अवतार लछे। कारण पहिले प्रथम वो याडी नमन करेर कारण छे। वा रे वा। आणि मग नमन का करो तो जनार भजनेवाळ तोन हाक मारू सगुणा मावेली के, मन सगुणाती भारी डर लागे। हा बने। सगुणाती का डर लागे छे? का? एक वेळा हानू भजने सुरुवात कीदो। हा। तोन हाक मारू सगुणा मावेलीच को रे मा। वा रे वा। मार तेजे कना सगुणा नामेर बाई बेटी दिखाई को। हा बने। अहो, तोन हाक मारू सगुणा खेत सातच मार कना आऊ। अहो, जनाती सगुणाती भारी डर लागे। वा रे वा। उ एक सगुणा आणि एक तमार छत्रपुरेर, आशापुरेर सगुणा बाई। हा। हा। भारी डर लागे म्हणून। वा रे वा। तरी म्हणून वर्णन करायचा। काय करायचा? काय? पोथी पुराणे माई, गोरमाटी माई तो सात आठ देवी छे। जरूर। पोथी पुराणे माई 1008 देवी छे। वा रे वा। कतरी देवी छे? 1008 देवी। मन काय 8-10 की मालम छे, म्हणून नमन करू छो मन। वा रे वा। देवी काय मत की छे गोरमाटी माई। छे नी। धरमणी याडी। धरमणी याडी। सेवा भायान जन्मेल लावर धरमणी याडी। उ धरमणी याडी। पुतळा याडी। पुतळा याडी। केन लाई हो? रामराव। रामराव बापून लाई। वा रे वा। हुनकी याडी। उ नाईक साहेबेन लाई। सामकी याडी। वा वा। चार पाचच याडी छे, बाद भरी याडी छे। हा बोले। लोक भारी नाम काढू करे। वा। धरमणी याडी काय कीदी? काय रे? भीमा नायक काय कीदो? काय रे? भीमा नायक तप कीदो, धरमणी याडी जप कीदी, जन पारब्रह्म शिवशंकर अवतार सेवा भाया सेवा भाया जन्मेन आयो। पुतळी याडी तप कीदी। हा बा। परशुराम बापू तप कीदो। जन रामराव बापू। हा बा। सेवा भायारो अवतार असो रामराव बापू जन्मेन आयो। जन्मेन आयो। खरो कवे तम एखादी तरी तप जप कीदे काय? कोनी कीदे। आपल्या पेट चार पाच हानू जन्मेन आव। वा रे वा। अव तरी देवी वर्णन का करो छो मग? कारण? कारण छे नी वरवा। हा बा नी। देवी तो मटकी बताय छे। वा, वा, वा। सामकी याडी सारी जग लोक याडी के। याडी के। का याडी के? का रे बापू? निकाल। तू ई पिसा लीधो छी। हा। तारो छे पण मन पे वाळो रोतो छे नी। तू ई पिसा लीधो छे, म ई पिसा लीधो छे। हसाबशीर बोलन जाणो तो हमें घरेवाळो पिसा दिये। हा बरे। अरे, हा बोलू सगळं जमाना छे एवढी के नाके छे। बरे। हानू छे। याडी रे, हा, एकच वेळा करणार, म्हणजे मग आंगळी घालून बंद कर का म्हणजे इमानदारीती काम करून जावा आपण घरी। हा, काई, कुणसो साहेब? भाऊसाहेब। वा, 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 काई नाम छे? भाऊसाहेब। वा, वा। मनपे वाळो। जरूर। कती जे रुगीस तो आजो बापू हमारो से दुकान फिसक फासक भी ज्यादा। कोई याडी नमन करेर कारण छे। वा रे वा। काय कारण छे? कारण। हे, उपकेर साथ दिनी। तेना। सीता वेला रामेन साथ दिनी। सीता वेला रामेन साथ दिनी। ऋषी मुनी, ऋषी मुनी। आणि काय करते? नाम लचे। वा, वा। पोथी पुराणे माई, शास्त्रे माई ओर नाम लचे। का लचे? बरं। वो काळे माई जेन राम भगवान काचा, जरूर। वो सीता वेतानी साथ दिनी कचे। साथ दिनी कचे। आज घरे माईती जे याडी की छे नी, वा, वा। जेन कमला याडी केरेचा। जरूर। आज ओर सुद्धा नाम अमर वेगो। वेगो, वेगो। याडी, पहिले प्रथम याडीन काय नमन करेचा? हा बा। हे मनक्यारो जर जन्म विदो तो कधीतरी याडी कंदी विदो छे। विदो छे। कधीतरी बापे कंदी विदो छे, पण पहिले प्रथम वो याडीन वर्णन कीदो। कीदे, कीदे। शिया भाया सुद्धा बलाय कचे। जरूर। शिया भाया भजने आई कचे। आई कचे। तमा हमाती आई नी। तमा हमाती लाईन चलगी तो जल्दीशी होटो आई नी। लाईनेर काई किया घरेर बोडी दर्शक बार चलगी बलाया तो आये नी। आये नी। तो याडी काई आया ना, याडी काई काई। अरे वा। पण बलायालो वसो लागे छे। लागे छे। शिया भाया भजने मा आई कचू। आई कचू। रामराव बापू भाषणे मा आई कचू। जरूर। प्रेमसिंग बापू जीभे आई कचू। वा, वा, वा। तमा हमाती आई नी। हा बा। तमा हम रात भरी बरकाऊ कर्या, कार्तिक महाराज ढोलकी फुटगी, नगाराई फुटगे, झिलकरी फुटगे, तरी मार भजने काई आये नी। आये नी। काय नी? काय? वो गोरमाटी समाजे माई वेन चलेगी। वेन चलेगी। आज जेन कमला याडी काचा। हा बा। ये रोडगुडा तांडे माईती, वस्ती माईती, नगरी माईती, घरे माईती। जरूर। ये चव्हाण परिवारे माईती रेन चलेगी रे। वा वा। वागण चलेगी। वा वा। अन आज शेवटी जत्रा बरोबर। वा रे। एकदम तो मरेन आयचा। हा बा। पण जीवता जीवती लोक नाम काढायचे। काही देवीश्री बाई रे। वा रे वा। जीवता जीवती तो देव आनी। हाव। पण मरेन नंतर लोक काही देवश्री बाई रे। वा रे वा। काही देवश्री को मनक्या रे। जरूर। ओतरा नामकरण चल जाव। हाव। हा, आपण काही देव जीव आनी। वा रे वा। देव पाहायला गेलो। माझा मीच देव झालो। महाबालच कोणी गोरमाटी माई याडी बात भरी छे का? हा, तमा माई याडी वता। वा वा। अन तमा माई बापू वता। वा रे वा। तो देखेवा आकी लागे छे। लागे। हाव रे, रामराव बापू वाया कोनी कीदो, कुवारो रे, सारी जग बापू के। वा वा। सारी जग बापू के। अन आब चार चार छत्या वर वेर नंतर सुद्धा कोई मुंडो भरन बापू केरे कोनी छे। कोनी केरे। हा, असे डोकरा थपकारे छे। वा रे वा। सामकी याडी, हा बा। सारी जग नानक्या मोठ्या याडीच के। हा, हा बा। वन दुसरं काही के कोनी। वा रे वा। पण आप डोकरी शिवाय बोल रे कोनी छे। कोनी, कोनी। तमा माई देवी वता। वा, वा, वा। हा, भगम जाग देखे, पण कतेरी देवी बोली कोनी। कोनी, कोनी। पण तमा माई देवी वता। हा, बोली। कुकाई वता। कुकाई। चराचरे वसेवाळी तम छो। तम छो। थाम थाम घसेवाळी तम छो। तम छो। बिचुकडाम धसेवाळी तम छो। वा, वा। सारी घरेन पोसेवाळी तम छो। तम छो। मेमिनाम अंगारे कन बेसेवाळ तम छो। तम छो। अन दर्शक लढाई वेगी तो बॅग भरून धासेवाळी। आहा, ये छे चा। रोडगुडा छे कसे? आतेरी छे चा। येई छे जान, येई छे जान, इथं एक ही हात काय किती बापू? दोई छे। तमी छे जाय आणि वही छे जाय, तम थोडा पार्टी पार मेली जो भाई को। बरं। जागा छे जाय एवढी। हा, बरं। तमा माई देवी वता, ये बेडे पण देव वता। ये देव छ। हुबे पण हनुमान छे नाही, पण एवढी एवढी एवढी। कानेर बांधून ये माया बेसा। बरं। तुम्ही जागा मुलगी कोणी नाही। वा, वा। तमा माई देवी वता। वता। सामकी आधी सपने मालकेन पाळी पडे। सपने माई। जेता भाया 4 वाजता पाळी मागा। हा। तू सामकी आधी जेता भाया सपने उठन पाळी पडे कशी? पडे कशी। रोड गुडार परावच पराई निको भगवानेन मालम। मालम। पण जन एक दादा केरो तो परावच काई को। हा। आधीच केन जाव। वा रे। पण रातभर रेणो लागे छे नी। हा बने। मग तरी धास जाई रे, पण ये तीन चार काही नी तो। वा, वा। मार ड्रायव्हर यात्रा हुशार छे। हा बने। मग दर्शक एवढी ओवढी काही बोलली तर तुम्ही बादच केलं, तुम्ही कार्तिक महाराजाचा नाहीच का? वा रे। मी प्रेम महाराजाचा हाव केला। हा बने। हा, आता तो पार्टी बदलाव क्यों? वा, वा। तमा माहिती आहे बताया। कोण आपलं भजन काही नाही, आदिवासी रचने। मराठी रोज काही। हा, बने। सामकी याडी। वा रे वा। तम भले सपने गिमने मत परावया। जरूर। पण मागे जनाच पराती। वा, वा। आतेर पराव जाय गो माई माई बिचारे डोकरा डोकरी खूपच हसरे छे। हा। मागे जनाच पराती। पराती। पराव जत। हा। माटी हारो ताको आयो। आयो। सारो दन काम कर कुरान आयो। आयो माटी। आणि येंदून पाणी मांगो। मांगो। सुंदा, आ सुंदा गिंदा छे चाले? सुंदा, हा, ठीक। बाबा आणि तो म्हणा। ठीक। सुंदा एक गिलास पाणी दे को। को। तो यही कस। काय कस? एक जोडी। हा। अरे पोते संभाळ, अरे पोती संभाळ, अरे घरे संभाळ, अरे गावडी संभाळ, काही मत संभाळ याडी, तार मुलं तो संभाळ। तार थुतर संभाळ। तुई पिया कचन मारसारू लिया। मारसारू लिया। पण काही सामकी याडी होचो काही। हा बा। अरे महाकाली। माऊ बोवणी लेला। काई? ये याडीरो पोतो विराट चव्हाण आज हमारे दादी रे आत्मा का शांती म्हणू करत, मन वाटो बोवणी वेणी काही बा। कोणी, कोणी, कोणी। वेगळी बोवणी। वपरच खेळच। लिस्टेवाळा फार मस्त। हा, वा, हानू नोट दकाळतो जन मग एवढी वचकून झालं। आणि तू केरो वीस मग फुटे हमारी कशेन करू परबाती कोणी देन जाऊ છું काही लोड म्हटलं। कारण हे दादी रे पोते शांती 51 रुपया म्हणायचे। धन्यवाद। लार सरक सरक मत कर, लार रुंगळीच। लाई सापत तू। कारण लगेच या बाहेर वर्णन करू छू। वा, वा। आणि तमा माई देवता आहे, आपणे माई देवता आहे। आज कमल याडी चलेगी। देखो, आज सुद्धा, आज याडी देवी वेताणी चलेगी रे। बरे। तम हम सुद्धा वेन जावचा। जरूर। वसो वागन जावा, वसो रेन जावा। एकदम तो मरे ना आयचा। वा, वा। हे पण तपी आहे ते, जपी आहे ते, ऋषी आहे ते, साधू आहे ते, संत आहे ते। हा। मोठे मोठे राजा श्री लोक वेन चलेगे, तम हम काही छा। काही छा। वसो वागन जावा। जावा। तमा माई देवी के? काय के? तमेन आजी महाकाली रूप मा दिने, महाकाली। महाकाली। दाना देत्यान पगे घाली। वा, वा। ऊ महाकाली। जरूर। जेरकन तिन्ही तालेर किली। हा, वनी। ऊ महाकाली। वा, वा। आणि आगेर महाकाली। आताच भेटीची नी महाकाली चंद्रपूर। महाकाली। वा रे वा। पर्रस टाक्या घाली। हा वा। होटेल लगायला लाली। लाली। दर्शक एवढी ओवढी देखी तो सारी खरेन जेलेम घाली जय महाकाली। वा रे वा। कशी महाकाली नको या। कारण पहिले प्रथम वो याडीन वर्णन किदे, लगेच या बाहेर वर्णन करा। 13 कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी। एक घडी। म्हणजे वर्षानु कधीतरी वो भजनेन वर्णन करा। हा। कारण सेवेताणी मनक्यारोच्या बाहेर वा, वा। भगवानेरो नाम लेचा। लेचा। कारण एक वेळा भगवानेर वर्णन करा। वा। पण नाम लेर कटाळो करायचा। जरूर। नाम लेती काही वचन भाया। नाम लेती काही चलो बाबू। पण ती सांभळो, नानक्यासो जीवडा छू। सांभळो थोडा। तम एक डाव उठे म्हणजे मार काई खरो छे सा। चालू। खरं छे भाया नाम लेयचे। वा, वा। रामराव बापू केतो तो, काय रे? लेने को हरि नाम, जरूर। देने को अन्नदान, वा, वा। करने को लीलता और डूबने को अभिमान। अभिमान। लेर विये तो कुणसी न कुणसी भगवान को नाम लेयचे आहे के। वा, वा। हरि भजे को दिया, कमल मुख राम भजे को दिया। जरूर। भगवान मुंडो देवलो, काईतरी नाम ले सारू दिनो छे। हा। कधीतरी भगवानेरो भजन करीचे। वा रे वा। करन याडी दुकटा माई पहिले प्रथम वो सेवा भायान आपण याडी जगदंबान वर्णन केले, सेवा भायान वर्णन करले छा, आणि कधीतरी मग नाम लेले छा। तम थोडेसे, हा, शांत हो बा। तर नामे माई काई ताकद छे बा? काय रे? पण नाम लिदो तो कोण? कोण लिदो? तमार काई गडबड छे काई? अरे हो। हॅलो। पिसा पिसा देरे काय हो? देरे तो करो, करो। हा भाई। हा। नाम लिदो तो राजा जुरी जरा। नाम लिदो कोण? हा, हा। नाम लिदो तो राजा जुरी जरा। भाया रुई पदे तो तो। हरी सागर मा डुबरी ती जागा। हरी सागर मा डुबरी ती जागा। डावे हाते दिदो तो तो। अनुष्या, मारा सोनेरी, मारा हिरारी, मारा मोतीरी करे माई कदर भाया। हा, हा। प्राध्यापक अमोल राठोड, दमपूर, मोदा। ई वतेती हाताळी, ए याडी दुकटा माई 51 रुपया बमन आये छे। धन्यवाद, धन्यवाद। हम काई पिसा गिसा लालचे ती आये पण छा। वा, वा। मन वाटो वाटेती पाणी पडगो, आब मार नंबर लागेनी काई गो वाटो। हा। हा, पण याडी रे दुकटा माई काईतरी ओ याडी पुण्यवान छे, काईतरी भाग्यवान छे। आज आवडा पाणी थांबगो। हम पिसा गिसा काई लालचे ती आये कोनी छा। हा, बोले। तर केरे महाराज पिसा लालचे ती आये कोनी तो, अन पिसा पिसा का कररे छे? बरे। ये लार तीन चित्रक तो वर्षारू मन नानक्यासो जीवडा पिसा पिसा का कररे छे? महाराज नाही पिसा। घेर माई माई दिचार एक डोकरी देऊ केरी छे रे। हा। एवढी देरी न एवढी देरी, पण लारे रे आंगळी कचोळ। थांब पिसा, थांब। दे दे। बोलू नी मा, हा, हा, जना देखली तो म्हणतो। वो तो पडी तो ये याडी सोबत नंबर लाग जाव पडी मारो। हा। माई माई ढेर दिचार एक डोकरी देऊ केरी छे रे। अल्ला रे, वी लागले कचोळ। भले ही पिसा गिसा मत दो या। हा, बा। लिस्ट वाळा तो खाली करी रे चिठी वाट लगा। हा। ओ माई तरी समाधान हुई। बरे। पण तम काई देवा छो। हा, बा। ई घर केर नामी। मनक्यार नामी। ई बेटी जब बाई मनक्या काई कामी। जागा निफेर खामी। हा, ढेर खामी। वा, वा। तमेन 50% आरक्षण छे, आता उसनाले हरकत छे काई? हा, बा। परभाती दे दे रो नी। पण काई करा दे त्या शेंबड्या लोक हमें तर काही कोनी दोन कधी देता। बाय। भले पिसा गिसा मत दो, आपण नानक्याच्या जीवडा भजनच सांभाळलो होतं। बरोबर। हा, आजी कोण हाक मारी ती? कोण? हाक मारी ती। हा, हा। वा, वा। हाक मारी ती। छोरी शेखावतेरी। हाक मारी ती छोरी शेखावतेरी। हाक मारी सली तो। मालक मरण पडो तो। हा, मालक मरण पडो तो। जीवा तो कीधो। ओरो संसार, ओरो संसार सुखमाई वसर भाया। कारण भगवाने पर विश्वास रखाडीचा। रामराव बापू केतो तो सेवा भाया केन चले गो। हा। ये गोरमाटी समाजे माई भारी मोठ वस्तू छे इचा। जरूर। आपण गोरमाटी भाव जर विये तो नंगारा, अंगारा आणि भंडारा। भंडारा। ये प्रत्येक तांडे माई वेईचा। जरूर। भगवानेरो भजन लेईचा। लेईच। लेईच। कधीतरी मुंडा माई नाम लेईच। वा, वा। बाबालाच कोनी, लेने को हरिनाम। जरूर। केरीन केरी तरी नाम लेईच। लेईच। ओर नंगारा वाजीच। वा, वा, वा। सेवा भायार नंगारा वाजो। जरूर। काई वाजो? काई रे? दू, हा। आंदू, जरूर। धंदू, वा। जांदू, वा, वा। वांजडीन बेटा दू। बेटा दू। वावर दू, वावरे वावडी दू। वा रे वा। सारी वात दुख लागो। दुख लाग। पण सदेरे तू, तू, तू। हानू सेवा भायार नंगारा वाजो। वाजो। हमार भजनेवाळे हानू वाजेनी रे बा। हा, वाजो। हमार भजनेवाळे वाजे तो 11,000 लो, वा। 15,000 लो, लो। रातेर 12 वाजता फूक लाव। फूक लाव। खरे नंगारा वाजे कोनी आबा? कोनी, कोनी। विलास राठोड, ते याडीरो जमाई, एकच जमाई छे, आणि वही जमाईरो, जना याडी रे, जना दोई बेटी, आणि जमाई बगर बलायेर याडीर खबर लेन आ जाव, आणि याडी चलेगी। कारण आज हमारे आत्मारे, ए याडीरे आत्मा तिरका शांती मिळणू करताणी, ए जमाई सामती 21 रुपयार बहुमान आहे। आता शांती मिळगी याडी। वा रे वा। हमारे महाराज को आता आता मरण विदो, पण कधीतरी अब हम केर छोड दिने आत्मा शांती आज जागा। एक वेळा म हानू चलेगो दादागार भजने, अन मन जमाई पिसा दिनो माटी। वा रे। म ई केना को भळो करा से बापुरो आत्मा आहे, आत्मा तिरका शांती मळणू। मळणू। आज जागा मळणू। जरूर। अन पुन्हा रूपी येच घरे होटो जन्म देणू को। को, को। हानू केते सातच वर जमाई उठो महाराज। हा। कत बलारोची कलागो धणी तू। वा, वा। नटखट वाट लगायचा कलागो, मार सासूती सदेर कोनी लिदो, कने ताडेवाळेती सदेर कोनी लिदो। सारी ताडेर उचापती लायक कलागो, बकरा गिकरा काट कुटान येर वाट लगायचा, होटो कत लारोच कलागो। होटो कत लारो। जनाती उ केरी छोड दिने हा। वा रे वा। पण जागा जर मळायची तो आता मळायची। हा बा। आज एक कमला याडी जागा एक पुरे वस्ती माई रेगी। रेगी। केरी तरी मने माई रेगी। वा, वा। नी तर काही काही लोक स्मशान भूमी। हा। लोक आता जागा देरे कोनी। पण भगवान काही ऊपर या मनक्या सारू 60-70 एकर प्लाट ले मिळो ये काही। हा बा। जागा मळायची तो आज मळायची आहे नी। जरूर। नी तर काही काही लोक जे बापुरो आत्मा आहे जे आजच जागा दे। वा रे वा। असो विरोचन भगवान कधीतरी हमारे तापर हमारो पक्को विश्वास छे। एक गोरमाटीरो आसो भगवान वेताणी चलेगो। वा, वा। एक रामराव बापू आयो, प्रत्येक तांडे माई मंदिर भंदाताणी चलेगो। वा रे वा। आज प्रेमसिंग बापू कधीतरी हमेन एकच आसो बापू वेगो छे, कधीतरी ओपर भाव रकाडी छे। वा रे वा। देव काही बकरा भूको छेईचा, छेनी, छेनी। कधी पिसानी भूको छेईचा। हा। जेरकन भाव छ जत्रा जत्रा। देव पावच ओतरा ओतरा। जेरकन भाव छ कसे वरच कन भगवान छ कसे। जरूर छ। पण ओर सारू मनक्यारो छ बाईरो, हा। कधीतरी भगवानरो नाम न भूली चाय। वा रे वा। सुखेम बी नाम लेईचे। जरूर। आणि दुखेम बी नाम लेईचे। लेईचे। पण मनक्या अतरा मतलबी छे। हा। सुखे माई नाम लेनी। लेनी, लेनी। दुखे माई बलावछे। वा रे वा। वो भगवान बी अतरा खेलाडी छे। वा, वा। अतरा टाइमे भरदाव छु। हा, वा। सेवा भाया सभा की टाइमे भरदाय नी। वा रे वा। सेवा भाया हरदा कन्ना। कन्ना। रातेर 12-1 वाजता ये वाटे घाटेर रस्ताती आरो बी चन्ना। आरो बी चन्ना। चला तर देव हरदाव। देव हरदाव। पण तांडो कनेशी आवगा। आवगा। तो छकाई कर दी गिलास। छकाई दी गिलास। चले गो सेवा भाया। कत गो? आजी देव हरदाव कन्ना। कन्ना। हेटेती काही पीक काढ रे आणि उचेती टपूर झडी चालू रे चन्ना। वा रे वा। जना देव हरदाव। हरदाव। ये बेटी जकोण बाई मनक्या सेवा भाया सामकी आडी हरदाव कन्ना। कन्ना। येंदू एकादी बोडी इंद्री चोपड चापड करन पोलीस स्टेशन चली चन्ना। त्या सामकी आडी कर। वा रे। बोले घरे याडीती लढाई करला त्या। बरोबर। आणि पण सामकी आडी बलावता सामकी आडी आहे, अतरी नकाम छेईचा। कारण भाव रकाडीचा, आज याडी दुकटा माई आयचा। हा। आज रेगो जकोण परिवार कधीतरी मने माई धुरे छे, वा, वा। क्रोध करताणी रो छे। वा रे वा। पण एकच नवीन पिढी केर छे। जरूर। नाम लेर जर शिकाय लिये, हा। दुनिया जर वताय लिये, याडी आणि बाप वताय। वताय। हे मनक्यान जर नाम लेर शिकाय लिये, धर्म जर शिकाय लिये, जरूर। नीती जर शिकाय लिये, तो याडी आणि बाप वताय छे। वा, वा। कारण पहिले प्रथम आपणे याडी नमन कीदे, सेवा भाया नमन कीदे। आज कधीतरी आज कमला याडी चलेगी, आज चार बेटा, एक बेटी, आज लार वेगी। बरं। कधीतरी क्रोध करताणी रो छे। जरूर। पण एकच नवीन पिढी केर छे, काही करो छो? काय रे? जीवने माई आता काही करन जावो छो? हा, बरं। काही करो छो? जीवने माई पिसा कमा लिया, हा, बरं। धन कमा लिया, जरूर। दौलत कमा लिया। वा रे वा। पण ही याडी सरीक मूर्ती जर चलगी तो फेर तर मळे नी रे। मळे नी, मळे। तांडे माई लोक नवीन पिढी छत्या कोण केर छे। मत काळेरी बापेती तारो शरण सजन रे। ई दुनिया कुण दिखाड़ो? खरो जना जन्मा जना याडी बाप जर मारना कनी। हा रे। ई दुनिया देखेवाळ ने कोनी। कोनी, कोनी। सबेती मोटो उपकार ये भगवान तो मेलो छे ना। मेलो छे। भगवान तो मेलो छे। वा, वा, वा। पण ये याडी बाप निमज करतानी मेलो छे। जरूर। करन केरो छू म। हा, बस। मज कोनी, प्रत्येकान धन्यवाद करन, काई काई लोक वंदून विरोधी करे। करे। ये महाराज लोकून हागो कीधो छे का शाळेहून, जत जत होत याडी बापेरो भले बोल रहे छे। वा रे वा। पण याडी बाप काई कीदे बा? काई कीदे? बाप, वा। जेन पाले सरीको बाप काचा, वा, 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 वा। कुणसी संकटे माई, कुणसी हे माई उबर जावे। जरूर। बेटी संकट आव जाव, बेटा संकट आव जाव, तो बाप उबर जावे। कोण बाप कसे? कोण बाप कसे? वा, वा। याडीर माया। हा। अन बापेर छाया। वा, वा। जे बेटी बेटान वेती आज और कुणसी वातेर कमी। कुणसी वातेर कमी। आज चारी बेटा रे। जरूर। पण मोत वो केमेरे जनी काल के हाथ में कमान। हा म्हणे। क्या बूढ़ा, क्या जवान। क्या जवान। अरे वेते वेतेन भी ले जाव, जवानी में भी ले जाव। वा, वा, वा। अन बुढ़ेन भी ले जाव। जरूर। एक दन सूर्या निकळे छे, वो सांडवा डूब जाव छे। डूब जाव। जो मनक्या जन्मेन आव छे, एक दन मरेवाळो छे। मरेवाळो। पण जीवणे में आतानी। हा, वा। टावर न खाई छे। वा, वा। अरे याडी बाप दुनिया बताय छे। जरूर। घणी वेळा भोगे छे। वा, वा, वा। कधीतरी क्रोध किदे छे। जरूर। पण आवलादेन कधीतरी doctor, engineer, collector, जे मोठे मोठे जे लोक बणे वे, वा, वा। तो याडी बापेर पगेती बणे। दादी काई किदो? काई? कपडा फेरे, भांडेर फुटे, भांडेर फुटे। कपडा पेरे फाटेले टूटे, वा, वा। पण बेटी बेटा सुखेन दीटे। जरूर। तम सेवा करो, करो। क्या मत करो, वा, वा। पण गोरमाटी माई आपण तेरवी आणि पाचवी कराचा। कराचा। करो। करो। पण कना करो छो? कना? जेर सेवा विधी कोनी वोर लारती तेरवी पाचवी करीची। वा, वा। जेर सेवा वेगी वोर किदे काई न किदे काई, ताकी जीवता जीवती आताच आशीर्वाद देन जावचे। देन जावचे। मनक्या तो मर जावचे। हा वा। पण लारती तीन लोक भलो करन चल जावचे। केरी तरी भलो करन जायचे। जायचे। पहिले तो ये मनपेवाळेर करत, रीस किस्मत करत रे बापू। हा वय। चालो मत चालो, तार पिसा पके पकाय देते। दुसरो करत आचारी। आचारी। भलाई काची पाची बुंदी ले जाय, तार साकऱ्याच बराबर न कोनी कर, वरी पिसा पके पकाय देते। वा रे वा। आणि तीसरो करत हमार। हमारो। भजनेवाळी घर बेठे बेठा हमारो नंबर आता लागली आवचे। वा, वा। वर्षानु भलो करन जायचे केरी तरी। आता सेवा गिवा करायचे। हा वनी। आता बिचारे डोकराई चिकणे चट दकारे म्हणा। वा, वा। आता माई माई बिचारे डोकरी चिकणे चट दकारी, एकी डोकरी दकारी कोनी। हा। हे चिकणे चट दकारी छे। आता सेवा गिवा करायचे। मस्त करच। नाही तर डोकरीन डोकरा केरी वे तो ना काही मालम बापू। हा वा। जेरो जेन मालम, जेरो आंधा जेर जेन मालम, मन काही मालम। जे डोकरा कपडा लता टाईट रे, हम केना का जाय, डोकरा सेवा मस्त चालू छे। मस्त चालू काई। जे डोकरा वगाडे उतरे उतरा, हेटे रुचे, गुंडी घाले घुला, नूर फुटे फुटा, झिगला रिदे। रिदे। हम केना का जाय, डोकरा खूपच आता तेम पडो। खूपच आता तेम पडो। आपण आता सेवा गिवा करायचे। खरंच आहे। हा। उद्या मी टोपीवाळा डोकरा माहिती देतो। कोणसो? कोणी केलं तर लांब देतो। हा, उभे। खरंच काय सेवा तारो? चालू, चालूच ते। आता चर्चावर आता आचेच कस कनाई बापेन बळद चरायला मेलेवाळ छे। कनाई मेले नी बिचारे। कोण मेलं तर काय डोकरं? आपणच मेलच काय गो कर्ण जात्रा आज रे। पण झडी पाणी बापेशिवाय दुसरा नंबर लागेही नाही। लागेही नाही। आतेर छपच्यावर आता आचेच का जन्मनी माटीच केरो तो। हा। आतेर छपच्यावरच कोनी, आतेर बोडी खूपच आचीच काय। बोडी आचीच। हा, मार दादा केतो तो बेटा रिकाव थोडा रिडो तरी वर मुंडो चुमून दिलो बरी आता तो करायचं। वा रे वा। जी वात छे। हा वा। आतेर बोडी तो धन्यवाद मानू, परभाती उठ जावच कसे। वा वा। सासून घसघसन हांगोळी करावच कसे। आतेरी बोडी। देखनी माई माई सासू हातरीच करावच काही तो तुम्ही हांगोळी। वा रे। वो हांगोळी करावच, कोण हांगोळी करावच हो? वा। मी तर कधी कधी बोडी 60-70 वर्षे डोकरी डोकरा वेगे। वेगे। दसेक बाजे पडगे। पडगे। बेडका फेकाय लगे। हा। तो हमा सामुरी बोडी कदा एवढी कचक के नी भगवान मार। दसेक डोकरा बेडका फेकाय लगो। लगो। तो हमा सामुरी बोडी के। कस? ऊपर देखत। भगवान, सारी मलकेन झल्लेगो। एक नंबर कनाशी लगाई की रे। वो आरामशी रेवाळ वेगी। हा, बोले। दुसरी एक गोळी खासच कच। कच। वो हनु भगवान गिगवान केनी। के। वो डायरेक्ट डोकरान कच। याडी, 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 काई डोकरा हागरो बाई, वाकळा, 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 वाकळा। अरे भगवान, ये उरकान नाही जाय। वो डायरेक्ट कच। वो डायरेक्ट कच। हा। उरकायवाळ पण थांबायवाळ छे का? छे नी, छे। के मेला छे नी, मामा, मामा हो, तेरी घोड़ी, मेरी घोड़ी, बंजारा का पाला खाती। खाती। भर भर दूध देती, जदे ताणू याडी बाप कमाल लाती, वदे ताणू बोडीन बेटा पाणी देती, चाया देती, साकऱ्या देती, हांगळी पाणी घालती। अरे वा। आणि एक वेळा काई डोकरान डोकरीन हांगळी लग जाती, तो सारी घर विचका विचका आती। आती चला। कुण केर छे जीवणे मा? हा बोले। तरी बेटा मारो घर, मारो दार, मारो कतरा बेटा बापू तो ना। हा। तार लाग लागून बापू मारवा लागे। तरी मरमर, मरमर करायचा, कतरा एकर जमीन तार कर? कमी मारना मी 4-5 एकर। हा। तरी ठीक आहे, हे बेटाच आहे। कतरा एक तरी? वा, वा। जेन बेटा आणि बेटी काचा नी? जरूर। आपण छो। वा। कतरी याडी उपमा दिने, केमाई दिने? केमाई? कधीतरी कवित्रे माई के, हा, बरे। गाथा माई के, के, के। पुराणे माई के, याडीर महत्व काई छे बा। काई छे बा। गोरमाटीम तो के, के, के। तो मराठी कविता सुद्धा के, याडी केन कसे। बरे वा। कविता। हा। आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवन आकार। वा, वा, वा। आकार जर दिनो वे तो याडी आणि बाप दिनो छे। जरूर। गोरमाटीम तो के, ओ मराठीम तो के, पण गोरमाटीम सुद्धा के, याडी काई छे बा। हा, बोले। याडी मारी आईच आडे रे हो, बाप मारो हिमालयारो पाड रे। वा, वा, वा। याडी प्रत्येक कामेन आडाई छे। हा, वा। आणि बापेन हिमालयार पाड के मेले छे। के मेले। म्हणजे वर्षारू कधीतरी मुंडेती बोलन मत दुखावजो। जरूर। सेवा करो मत करो। हा, वा। पराया परायाती सेवा वेनी, बोलेती सेवा आज काई याडी बाटी खाल्ली काई? वा। उ याडी नाही खाल्ली वे तरी पेट धापदा। पेट धापदा। काई बा बाटी खाल्लो काई? खाल्लो काई? डोकरा दिने भूको रेतो रे। हा, बाटी। पण केदे पेट धापगो करते। बरे वा। पण आस आवलाद वेगी छे। जरूर। याडी बापेन आकी वगाडा सुद्धा देखरी कोनी छे। देखरी कोनी। काई करा, धन धन दौलत कमाशे लार रे जायवाळो छे। लार रेवाळो छे। फक्त अतरा रेवाळो छे। हा। जेन जीवाळा काचा। वा। पिसाती हर काही वात मजा आवछे। मजा आवछे। पण पिसाती आज चारी भाई याडीरो प्रेम मळेनी। मळेनी, मळे। बापेरो प्रेम मळेनी। मळेनी। कारण एकच केर छे। काई? आणि याडी बाप काई किदे? काई रे? बाटी तर तू थोडी हलाई। नानक्या प्रेम तारो गुण धोईचा, गुण धोईचा। बाटी करतू जर झोळी हलाई वे तो याडी हलाई छे। वा रे वा। अरे, जे याडी बचपणे माई मोत भेजाव छे नी? जरूर। जे याडी बचपणे चल जाव छे। वा, वा, वा। ओर बेटा मावरेरो मनता वजक छे। वा, वा, वा। काई वेगो, वेगो काई? आऊच केरो तो हानू वेतो जमन हानू के, मग कच बरं काळ लागू छे। हा, टाइम वेगोच कचे। हा। आजी हमारो प्रेम महाराज, ऊ सुद्धा बोलेवाळो छे। मन काई 10-15 एकरे वावर चाल जर मग गाडी हाकालो वाटे छे। हा। रोड देखन गाडी हाकाला जा। असे जर फाटा लागे तो थांब जाव त्या जागे पर। कारण बडे प्रेमेती आता बलाय आणि आचो भजन बोलाय सुद्धा आजी बोलेवाळ छा। आजी आता महाराज आमेले छे, वो सुद्धा बोलिये आणि अतरा बोलतो यो, अतरा 5 मिनिट रेगे छे। हा, म्हणजे भजन पूरो कर लू छू आणि आता मार भजने पूर्ण विराम दू छू। आ नाते आपण बोडी बेटा कधीतरी मने माई झुरे छे। वा, वा। आजू बेटी झुरे छे, हा। आजू बेटा झुरे छे। झुरे छे। काई के छे? काई रे? जना याडी रे जना नारायण बाबू चव्हाण आज हमारे याडी आत्मा तिनका शांती म्हणून करन हमारे भजने बदल 51 रुपया बहुमान आये छे। धन्यवाद, धन्यवाद। नाती पोता बोडी। हाव। पण एक वात छे। काय? याडी लारे सिंदूर पुसाय कोनी। जरूर। याडी लारेरो बानो उतरो कोनी, सौभाग्यवती कहलाई। वा, वा, वा। काई कहलाई? हा। सौभाग्यवती। आज बापू लार छे काई कोनी, आज बापू लार रेगो आणि याडी लार छे। आज पती पत्नी जोड सुद्धा तुटगो। वा, वा। आज बेटी झुरच, नात्या पोत झुरच, काई करायचे? हा। नाती पोत बोडी।